Presented by Unique Films. Unique Films. Unique Films. DJ Manish Raksol. Music by Rakesh Mithun Brother. जैसन सोचले रहले वैसन धनिया तोर बिया बड़ी लत खोर बिया रे। जैसन सोचले रहले वैसन धनिया तोर बिया बड़ी लत खोर बिया रे। यारा तोहरे लायक मिलल पलंग तोर बिया बड़ी लत खोर बिया रे। जैसन सोचले रहले वैसन धनिया तोर बिया बड़ी लत खोर बिया रे। जैसन सोचले रहले वैसन धनिया तोर बिया बड़ी लत खोर बिया रे। लड़वा तोहरे लायक मिलल पलंग तोर बिया बड़ी लत खोर बिया रे। मिक्स बाय हैप्पी डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो चनपटिया। निकल बबहारी तीन बीत दांत रे चुड़ैला नियन रूपवे हमारा बुझात रे। हाय हाय निकल बबहारी तीन बीत दांत रे चुड़ैला नियन रूपवे हमारा बुझात रे। आँखे बड़का बड़का आँख बड़का बड़का लागे दत खोर बिया बड़ी लत खोर बिया रे। जैसन सोचले रहले वैसन धनिया तोर बिया बड़ी लत खोर बिया रे। Presented by Unique Films. Unique Films. Unique Films. DJ Manish Raksol. रहले कुआरे ता बनत रहले हीरो अब काहे कहत बारे भइल बाने जीरो। रहले कुआरे ता बनत रहले हीरो अब काहे कहत बारे भइल बाने जीरो। गुडू गोलटेन राहुल तू न सिंह राहुल भइल चरम छोर बिया बड़ी लत खोर बिया रे। जैसन सोचले रहले वैसन धनिया तोर बिया बड़ी लत खोर बिया रे। हैप्पी डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो साहू विवाह भवन के पीछे वार्ड संख्या 6 चनपटिया।